ताई प्रेम से बोली शिव गुरु महाराज की जय। अपना शिव गुरु महाराज के चरण में कोटि कोटि प्रणाम करतनी। हमार प्रणाम के स्वीकार करी। माँ भगवती गौरी गणेश के चरण में कोटि कोटि प्रणाम करतनी। हमार प्रणाम के स्वीकार करी। धरती पर बैठल धरती माता के चरण में कोटि कोटि प्रणाम करतनी। हमार प्रणाम के स्वीकार करी। साहब हरेंद्र नीलम दीदी के चरण में कोटि कोटि प्रणाम करतनी। हमार प्रणाम के स्वीकार करी। जहाँ तक हमारा आवाज़ जा रहा बा हम सब गुरु भाई बहना के चरण में कोटि कोटि प्रणाम करतनी। हमार प्रणाम के स्वीकार करी। तो आई देखी आज हम बहुत सुंदर एगो जितिया भगवान जितवाहन गोसाई के कथा लेके आइल बनी। एक दुखियारी के साथे कैसे भइल बा, कैसे कैसे किस्मत भगवान लिख के भेजिला, कैसे कैसे अपन किस्मत आदमी मांग के धरती लोक पर आवेला। बहुत सुंदर कथा बा जितवाहन गोसाई के। कैसे होखेला कृपा, अगर जितिया व्रत के कथा सुनब तो समझ में आई। देखिए एगो गांव में पार्वती नाम के एगो औरत रहत रही। उनका दूगो लड़का रहे, एगो बेटा एगो बेटी। एगो के नाम रहे, बेटी के नाम रहे सलोनी आ बेटा के नाम रहे राजू। समय निकलते गइल। कुछ दिन के बाद पार्वती के जे पति रहन उनकर देहांत हो गइल। उनका देहांत हो गइल, मृत्यु हो गइल। पार्वती के बहुत दुख होखे लागल। खाए पिए के, बाल बच्चा पोसे के, हर तरह से कपड़ा लत्ता के सब चीज़ के दुख होखे लागल। पार्वती कहीं घर से बाहर न जात रही। समय निकलते गइल। एक दिन के बात है कि उनका घर में खाए के एगो दाना ना रहे। पति के जाए से बहुत तकलीफ हो गई है, बहुत परेशानी उठावे के पड़ रहे पार्वती के। राजू के बहुत तेज से भूख लगा रहे, सलोनी के भी भूख लगा रहे। दोनों बच्चा सब कहता अपना माई से, पार्वती से कि हे माँ बहुत तेज से भूख लगल बा, भूख के मारे रहल नहीं खे जाइल जात, खाना दो किसी तरह ना तो प्राण छूट जाई। पार्वती का कहले बड़ी कहत रही पार्वती अपना बेटा से, अपना बेटी से कि दिन भर दिन काटल जा, आज जातनी कहीं काम खोजब, काम के तलाश में जातनी, शाम तक कैसे भोजन तू लोग के हम जुटा देहब, केहू के घर में काम क के आ खाना लेके आ जाए, पानी पी के रह जा लोग। पानी पिया पिया के दोनों अपना बेटा बेटी के, राजू के सलोनी के पानी पिया के काम के तलाश में पार्वती निकल गइल बड़ी। पार्वती गली गली रोडे रोडे भटकतड़ी कि कोई भैया हमरा के काम दे दो, कोई दीदी हमरा के काम दे दो, लेकिन कहीं पार्वती के काम ना मिलल। घूमत घूमत खोजत खोजत एगो बहुत बड़ा सेठ के घर रहे। वही सेठ के जाके दरवाज़ा खटखटैली। सेठ के पत्नी बाहर निकल के पूछत तारी कि का बात बा के हमारा दरवाज़ा पाके खड़ा बड़ू खटखटैलू। कहत तारी पार्वती की देखो बहुत हमारा ज़रूरी बा काम के, कोई काम होखे तो हमरा के दे दो, तहरा घर में हम काम करब, जो चीज़ मिली वही से अपना बच्चा लोग के पेट भरब। सेठ के बीवी सेठानी कहतड़ी कि हमरा घर में तो बहुत सारा काम बा, लेकिन तहरा पैसा ना मिली, काम के बदला तहरा के तहर भोजन मिली, मंजूर बा तो रह, आ नइखे मंजूर तो चल जा। सोच समझ के पार्वती कहतड़ी कि जो ही मिल जाई वही में भलाई बा, कम से कम हमारा बेटा बेटी के पेट तब भर जाई। कहली पार्वती की ठीक बा, हम काम पकड़ ले तनी रौरा घरे हम काम करब। काम करे लगली पार्वती। दिन भर काम कैली। शाम के खाना पार्वती के जौन मिलल तवन लेके गोली, सब कोई खा लस, बाचल रहे जौन खाना पार्वती के मिलल, पार्वती खाना अपना घरे लेके अली। अपना सलोनी और राजू के साथ में बैठ के बहुत प्रेम से खाना खियली अपना बच्चा लोग के आ खैली। पार्वती डेली अपन ऐसे ही जाके काम करस। लड़की सियान हो गई सलोनी। जब सियान हो गई अपना पसंद से अपन घर बर अपने खोज लेली, ढूंढ लेली। सलोनी सुंदर रही, जब खोज लेली शादी विवाह हो गई। सलोनी अपना ससुराल चल गई।
जब ससुराल चल गोली, ससुराल जाके धीरे धीरे अपना मम्मी, अपना माई के, अपना भाई के भूले लगली। कहली कि हमार माई पार्वती आ हमार भाई बहुत गरीब बा राजू, हम ओकरा घर में ना जाइब, रिश्ता नाता सब तोड़ देहब। काहे कि हम एगो बहुत अमीर के साथे शादी विवाह कैनी, हमार पति भोला भाली बा, कुछ दे दी रुपया पैसा। माई हमरा से लोभी करी हैं, लालच करी हैं, खर्चा चलावे के पड़ जाई, काहे कि हम पैसा वाला हो गइल बानी। हमरा माई पार्वती के भाई राजू के तो वही स्थिति रह गइल बा, ऐसे हमरा से लोभ लालच करी हैं, ना आन जान रखब आ ना हमरा से कोई मांगी। यही सोच विचार करके चलो नहीं अपना नैहर के, अपना मायके के त्याग देले रही, अपना मन से विचार देले रही, निकाल देले रही, मिटा देले रही अपना भाई के नाम, अपना माई के नाम। कुछ दिन के बाद 1 साल हो गइल बा, तब पार्वती और उनकर बेटा दोनों घर में रहे बैठल। राजू कहतने कि ये माई 1 साल हो गइल सलोनी के गोइला शादी कइला, एक दिन भी हमनी के खबर ना लेली ह, आ ना उनकर संदेशा मिलल ह कौना हालत में बाड़ी। बहुत मिले के, दीदी के देखे के मन करता। माई कहतारी पार्वती, उनकर माई कि देखो ए बाबू, घर में रुपया पैसा नहीं खे, तहार बहिन बहुत दूर बियाहल बड़ी, कैसे जइब, कुछ देवे के संदेशा बा ना हमरा लगे। कहताने राजू की माई संदेशा के कोई ज़रूरत नहीं खे, दीदी सब हमने की स्थिति देखताड़ी, जानताड़ी कि का घर में बा का नहीं खे, खाली हाथ ही चल जी, मुँहे काफ़ी रही दीदी खातिर, लेकिन हमरा के कुछ खाए के रास्ता में दे दे तू। कहतरी कि ये बेटा, तहरा के किराया भाड़ा देवे खातिर तो हमरा लगे कुछ है नहीं खे, तो हम तहरा के खाए के कहाँ से देहब। कहतरे कि एक काम करो माई, जौना सेठ के घर में तू काम करेलू, ओह सेठ के घर में तू चल जा आ कुछ मांग ली ह। जितिया भी बाकाल है, कैसे जितिया करबू, जितिया भगवान के कुछ भोग भी लगावे के हो जाई। आ रास्ता में हमरा के एगो रोटी चाहे कुछ दे देबू, उहे लेके चल जी, भूख लगी रास्ता में खा ले। हम पैदल ही चल जीब दीदी के घर में, हमरा गाड़ी भाड़ा किराया ना चाहिए, हम पैदले चल जीब, लेकिन हमरा कुछ खाए के दे दीह, राही में भूख लगी तो चलल ना जाइल जाई। जा सेठ की यहाँ मांग के लेके आवो, कही ह कि जितिया के व्रत रखे के बा, कल जितिया बा, भगवान के भोग कैसे लगी हमरा घर में, जो ही दे दी है सेठानी वही से हो जाई, दोनों काम हो जाई, भगवान के भोग भी लग जाई, हमरा रास्ता में के भी हो जाई। का कैले बड़ी सेठानी, का कैले बड़ी पार्वती कि सेठ के यहाँ पहुँच गई। जब सेठ के घरे जातड़ी, सेठ घरे जाके आ सेठानी से कहतड़ी कि देखिए मालकिनी, कल जितिया के व्रत बा, हमारा घर में कोई अनाज नहीं खे कि पकवान बना के भगवान के भोग लगाए, कुछ मिल जाते तब पकवान बना के भोग लगा लेती भगवान के। सेठानी का कैले बड़ी कि 2 गो रोटी के बराबर थोड़ा सा आटा दे देले बड़ी, आटा दे देले बड़ी। सेठानी आटा दे के उनकरा के विदा कर देली कि ले जा अपना घरे। जैसे लेके आइल बड़ी पार्वती, प्रसाद भगवान के बनैली, सबसे पहले प्रसाद भगवान के बना के निकाल देली, आ 1 गो रोटी अपना बेटा के दे देली। कहली कि बेटा ले जा, तू तहरा रास्ता में भूख लगी तो तू खा लीह। 1 गो गेठरी बांध देले बड़ी रोटी के आ दे देले बड़ी। लइका राजू चल देलन पैदले अपना बहन की यहाँ। आइए ने पार्वती जित वाहन गोसाई के भोग लगावतड़ी, प्रसाद चढ़ावतड़ी, खूब गीत भजन गावतड़ी।
अपना बेटा बेटी खातिर कुशल मंगल मांगताड़ी, लंबी उम्र अपना बेटा के मांगताड़ी, बेटी के मांगताड़ी। आ बेटा राजू एने पोटली लेके खाना के आ चल दिलन अपना बहन के यहाँ पैदल। जाते जाते जंगल के रास्ता एगो भेटाइल बा। वही जंगल में 2 गो पेड़ इकट्ठा रहे, निशाना देख के कि आइब तो हमार रोटियाँ मिल जाई। ई रोटी लेके बहन के यहाँ कैसे जाइब, कोई का कही, खाइब ना, ओने से आइम तो काम करी। नज़दीक में आ गइल बनी, पेट भर जी बहिन घरे जाइब, अच्छा अच्छा बना के दीदी हमरा के खाना खिया दीहन, पेट भर जी। ई राजू के सोच में आइल। राजू खाना ना खैलन कि आवत समय जब लौटब भूख लगी तो इहे खाना खा ले हम। ओह पोटली के दोनों पेड़ के बीच में बांध देलन, कैसे पता चली ओने से लौटब तक इहे दोनों पेड़ ह। राजू हमें खाना बांध देलन आ राजू अपना बहन के यहाँ पहुँच गइलन। जैसे जातवन अपना बहन के दरवाजा पर, तो बहन वही दरवाजा पर खड़ा बाड़ी। नज़र पड़ल कि भाई हमारे राजू आइल बा। देख ताड़ी तो कह ताड़ी कि अरे ई तो राजू हमार भाई ह, लेकिन ई तो गलत कर दिल से आगुल। तो अगर हमरा घर के अंदर जाई तो हमार पति बड़ा दयालु बाड़े, दिलदार बाड़े, उनका दया माया आजी तो राजू के कुछ पैसा रुपया दे दी हैं। एह के चलते राजू के अंदर ना जाए देव। राजू से कहतड़ी कि तू का करे चल है एजा। तो राजू कहतड़े कि काहे बहिन तहरा 1 साल हो गइल तहरा अइला शादी कइला, तू कोई समाचार ना लेलू ह। माई और हम बहुत याद कैनी हाँ, एह के चलते तहरा से हम भेंट करे खातिर चलेनी हम, मिले खातिर कि जाके देखी बहिन के सब कुशल मंगल बा, कैसे बा। तो हाँ हाँ हमरा सब ठीक बा, तहरा कोई ज़रूरत ना रहे आवे के, तू अनेरे तू अइला ह, परेशान भइल ह। तो कोई बात ना बहिन, तहरा सब ठीक बा तो बहुत अच्छा बा, लेकिन समाचार भी ना पूछली अपना माई के, अपना भाई के। कहली राजू कहतन कि खड़े खड़े दरवाजे पर बात करबू कि अंदर ले चलबू। तो ना ना तहरा अंदर नहीं जाए के, अंदर जइब तो तहार जौन जीजा बाड़े वो बहुत गुस्सा वाला बाड़न, अंदर जइब तहरा के डांट दिहे, बोल दिहन, तू अंदर ना जा, तू एजे से तू वापस हो जा। कहलन कि अब तो रात हो गइल, ए दीदी वापस कैसे लौटी, हमरा बहुत जोर से भूख लागल बा, कुछ होखे तारा घर तक खिया दे तू हमरा के, पेट भर जाइत, सुबह होके चल जैती। कह तड़ी सलोनी की ठीक बा, तू जा, ए घर के जौन दीवार बा वो पीछे पिछुती जाके तू वही दीवार तो छिप के बैठ जा, ओजे तू सुत जइह और ओजे तहरा के हम खाना बना के ले आके खिया देव, लेकिन तू घर के अंदर में ना जा, न तो हमार परिवार बहुत गुस्सा वाला बात हो के तहरा के बहुत तरह के बात बोल दी, डांट दी, जा मत, ना जाए दिली। कहलन राजू के हमरा कोई बुरा भी ना लगी, हमरा के कोई डटबो करी। तो कहली कि फिर भी तहरा अंदर नहीं जाए के, तहरा अंदर गोइल वर्जित बा। ना गोइलन राजू, जाके दीवार के पीछे पिछुती में बेचारा छुप के बैठल बा लइका। एने बहिन अपना परिवार खातिर, अपना पति खातिर, अपना खातिर खूब सुंदर सुंदर पकवान भोजन बनावत तड़ी, लेकिन अपना भाई इंतजार करता दीवार में कान लगा के आ सूंघता। आ भाई देखता, आवाज़ लेता कि हमार बहन बहुत बढ़िया बढ़िया पकवान बना के हमरा के ले आके खियाई, आज हम भर पेटा खाना खाएम, आज तक हम खैले नहीं खी खाना, बहुत दिन खैला हो गइल, पिताजी रहन तबे अच्छा भोजन मिल रहे, ओकर बाद में तो मिलल है नहीं के, आज पेट भर के मन भर के खाना खाएम। भाई बैठ के इंतजार करते करते सुत गइल बा। कहता कि लागता कि दीदी बदल गइल बिया, खाना ना लेके अभी तक आइल, ओकरा खियावे के रही तो जरूर लेके आई, हमार भूख से प्राण निकलता। कुछ समय के बाद सब कोई घर में खा पी लस, ओकरा बाद में बहिन का कइले बड़ी कि 1 गिलास दूध ले आके अपना भाई के देतड़ी कि ले राजू ये तू दूध पी ले। कहतड़े राजू कि बहिन ये दूध का हम पीही, हमार तो भूख लागल बा, हम तो कहीं कि तारा घरे आइल बनी तो हमरा के तू बढ़िया खाना खिया देबू, कम से कम एको दिन खाना बढ़िया मिली तो मन के शांति मिली, पेट भर जैत, लेकिन तू खाना ना खिए, दूध ले आके देतारू, हमरा दूध नहीं के पिए के। कहली कि चुपचाप रह, दूध लेके आ गइल, दूध पी ले, खाना तोरा के हम नहीं बनैले। दूध राजू हाथ में गिलास लेता तो देखता कि वही में एगो माछी गिर के मरल बिया।
तब देखावतन कहतन अपना बहिन से कि देखो सलोनी एहमे एगो माछी गिर के मरल बिया, भूख तो जोर से लागल बा, बर्दाश्त नहीं होखत, पी लेम तो भूख कुछ मिट जाई, लेकिन ओहू में माछी गिरल बिया, कैसे पीही। कहतरी माछी निकाल के फेंक दे, आँख बंद करके दूध पी जो। बेचारा राजू माछी निकाल के फेंक दिलन, आँख बंद करके कहलन कि हे भगवान, अब तो कैसहूँ भूख मिटावे के बा, एक गिलास दूध पी लेम तो कुछ तो राहत रही, रात कट जाई, सुबह निकल जाई। एक गिलास दूध है राजू पी लेलन, आ पी के आ वही नीचे भुइयाँ में ही सुत गइलन। जैसे सुबह भइल बा, 4 बजल बा, वैसे ही राजू बिना बतौले अपना बहन से निकल गइलन अपना घर के ओर। जात जात जातन तो वही जंगल मिल गइल राजू के। राजू कहतन कि यही जंगल से तो गुजर के गोनी हाँ, वही जंगल हमारा फिर मिल गइल। अरे अरे हमरा तो भूख लागल बा, कुछ पेड़ के आसपास में हम रखले बानी खाए के, माई जवन हमारा के रोटी देले बड़ी, वही रोटी खा लेही। राजू जब पोटली निकलन तब पोटली मिलल बा खाना वाला, लेकिन राजू कहलन कि ना ना, हम एजा खा ले, हम तो हमार भूख मिट जाई, लेकिन हमार माई एगो बाड़ी जौन घर में भूखले होई हन, ई रोटी ले जाके एक साथ माई जोरे बैठ के ई खाना खा लेम। ई बात राजू कहतन बेटा बेटा होखला, आ देखी बेटी बेटिए होखेली। आदमी धरती पर संसार लोग कहता कि बेटा में या बेटी में अंतर का बा, फर्क का बा, बहुत अंतर बा, बहुत फर्क बा। कि देखी एगो बेटा के दिल, बेटा कहता कि रोटी ना खाइम, भूखे चल गुल चल आइल, लेकिन कहता कि रोटी ना खाइम, ई रोटी अपना घर में ले जाइब, तब माई जोरे बैठ के हम अपना खाइब। अगर हम एजा खा लेता तो हमार माई भूखे रह जाइए, ई रोटी घरे ले जाइम, आधा रोटी हमार माई खाई हैं, आधा रोटी हम खाइब। राजू रोटी लेके वही पोटली बांधले ने ना खोलन, ले गुलन अपना घर में। जब घर में गोलन राजू तो कहलन कि अपना माई से अगर कोई बात बता देता नहीं बहन के कि सलोनी अपमान कैली ह, माई के कुशल मंगल ना पूछली ह, हमरा के खाना ना दिली ह, आदर भाव ना कली ह, माई के बड़ा दुख लगी, ऐसे माई से ना बताई। माई पूछा तली कि बेटा राजू तू चल ला, बताओ अपना दीदी के समाचार, कैसन बाड़ी, ठीक बाड़ी। कहलन राजू कि हाँ माई सब कुशल मंगल बा, दीदी बहुत खुश बाड़ी। तो दीदी तारा के का खिएली का पिएली, तो बहुत कुछ अनेकों तरह के पकवान बना के पेट भर के माई हमरा के खिएली है कि रात में बड़ा शांति से सुतनी है, बहुत बढ़िया बढ़िया खाना भोजन दीदी हमरा के खिएली है। तो कहली कि ठीक बा। तब कहलन राजू कि माई तहारा तो भूख लागले हुई। तो कहली कि हाँ ए बेटा, घर में का रहे कि खैती, भूख तो लागल बा। तब राजू वही रोटी के पोटली खोल के अपना माई लागे रखतन कि आओ माई, यही में दोनों आदमी मिल बांट के खा लेवे के। माई पानी लेके गोइल बड़ी, आ कहतड़ी पार्वती कि बेटा ये पोटली बना के तो रोटी के तहारा के देले रही, तो तू वापस कैसे चल लेके, तू भूखे गोइल भूखे अइल, काहे लेके चल ह, ई तो हम तहरा खाए खातिर देले रही रास्ता में। कहलन राजू कि ना माई, दीदी खिया के पेट भर देली ह, कहीं खाना के हमरा जरूरत ना पड़ल ह, जात रही नज़दीक भेटा गुल ह, घर दीदी के तो चल गोनी ह, खा लेनी ह, आई खाना हम लेके घरे चलेनी ह, रास्ता में छुपा ले रही। जब माई पोटली खाना के खोल तड़ी तो ओहमे से हीरा मोती सोना चांदी बहुत कुछ निकलल, ओहमे से धन संपत्ति सोना चांदी हीरा मोती दुनिया भर के निकलल। तब का कैले बड़ी राजू के माई पार्वती कि राजू से कहली कि ये बेटा ले जा, इसमें से कुछ जेवर बेच द, बेचवा के आ सोना चांदी के एगो दुकान राजू के खोलवा देले बड़ी, बड़ा सुंदर। राजू के दुकान खूब चले लगल, बिजनेस चले लगल सोना चांदी के। जितिया के दिन रहे, जितिया बेच बेच के उनकर काम चले लगल, खूब बढ़िया कारोबार चले लगल। माई पैसा बटोर के पार्वती एगो महल बनवा देली। तो कहली कि अब महल के अंदर प्रवेश करे खातिर पूजा करे के पड़ी। पूजा रखली, खूब बढ़िया भंडारा रखली। वही पूजा में न्योता अपना बेटी के भी भेजले बड़ी, बेटी के बोलौले बड़ी। आ बेटी या दामाद सुन के खुशखबरी आइल बन कि हमरा से तो गलती भइल, अब कौना मुँह से माई लगे या भाई लगे जाई, लेकिन जाई तनी देखी दुख में
कहल जाला कि सुख में कोई होखे चाहे ना होखे, दुख में कोई होखे तब ओकरे के जाना कि अपन बा। लेकिन दुख में वो बेटी ना रही आ सुख जब सुनली तब पहुँच गई बड़ी राजू के घर में, आ माई के घर में आया के वो पूजा में शामिल भैली। आ शामिल होके आ बहुत शर्मिंदा रही, अपना भाई राजू से माफ़ी मांगतड़ी कि भाई तहरा के हम बहुत तकलीफ पहुँचैले बानी। माई से माफ़ी मांगतड़ी कि माई तू लोग से हम मुँह मोड़ देले रही कि तोहन जना के कमी बा, तोहन जना हमरा से जिए लगब, हम तहरा देवे के पड़ी। हम बहुत स्वार्थ में हो गए रही, हम एक धनी इंसान से शादी कैले रही, यही के चलते स्वार्थी हो गई रही। तू लोग के भुला गो रही कि जाई बाई जान आन रही तो देवे लेवे के पड़ जाई, यही के चलते ना हम आवत रही ना जात रही। हमार भाई राजू गोइल, ओकरा के घर के पीछे सुतैनी, ओकरा के खाना न देनी, माछी गिरल दूध देनी, पी के हमार भाई सूत के रात काट के चल आइल। बहुत तरह के हम तोहनी नजरे अन्याय कैले बनी, हम माफ़ी के लायक नहीं खी। लेकिन भाई राजू कहतने कि कोई बात ना बहन, सब दिन हम भुला गुल बनी, ई सुख के घड़ी आ गुल, सुख के समय आ गुल बा तो दुख ना याद कर जाला। कोई बात ना, अगर तू ऐसे ना कर तू तो हमारी दिने ना ऐसा फिरित, आज हमार महल ना बना रहित। अब हमार माई एह महल के पार्वती रानी बन के रही हैं। माई के हमारा अब सेठ के घर में काम करे के जरूरत नहीं है, माई घर में रहे लगली। सोना के झुलुआ बेटा राजू लगा के अपना माई के झुलावे लगल, बिजनेस कैलस, आ बिजनेस खूब बढ़िया से कारोबार चले लगल। अपना घर में नौकर चोकर, अपना बिजनेस में नौकर चोकर राजू के खूब खटे लगल। राजू दूसरा के पेट चलावे लगल। राजू अतना राजू के तरक्की भइल जितवाहन गोसाई के कृपा से, जितवाहन गोसाई के पूजा से। तब राजू के माई कहतड़ी कि देखा ये राजू बेटा, ई हीरा मोती मिले के कारण, ई घर दुआर मिले के कारण जितवाहन गोसाई के मन प्रेम से पूजा कैले रही, कथा सुनले रही, व्रत कैले रही, त तू बेटा अमर रहल। अब भूखे पियासले गोइल अइल, आज जितवाहन गोसाई के कितना बढ़िया कृपा भइल कि सब हमार घर भर गोइल। हमार बेटा से के चलते हमार बेटा जुग जुग जियस, लाख बरिस। जैसे जितवाहन गोसाई उनकर दिन फेरनी, सबके दिन फेरी। हे जितवाहन गोसाई, जितवाहन भगवान की जय।